ये पे हमारा गाना आवता कि पति के मरण इनके डीजे रौकी नीतीश कुमार जी मंगूरहिया देवरिया रोड मुजफ्फरपुर के तरफ से बहुत बहुत पुरस्कार जी जान कि पति के मरण सुना पूजा एगो हमार लाइन सुन ली फिर ले ली हम का करबो फोटो खींच के अपना बेडरूम में लगेबो हमार लगेबो तो कुछ काम नहीं जानता नहीं का तू ना रहबो घरवा तार मेहरारू हमारा के देख देख जीली एक और लगा के का करबो रह जा ले लो तार भाई हवे 30 के राखी बांध दी हो 30 अगस्त के राखी बनवा ली हो कतना तार निमन लगता फोटो आओ हाँ रहे दो अति सुंदर कि पति के मरण अरे हई सती जनी है सत भतरी में हरिया का जानी पति के मरण अरे हई सती जनी है सत भतरी में हरिया अरे का जानी मरदा के मरण अरे हई मरदा जनी है हई मऊगा ही जड़वा का जानी पति परदेश हर शर्मा जी कहलन पति परदेश पत्नी घर पर का दशा म्यूजिक वाह कनी फास्ट रहे टेम्पू आता ए रीति का सखी तोर पियावा बहरा बा पूजा सखी तहार पियावा बहरा गइल बा जब बलमा बेदर्दी बहरा बा जब बलमा बेदर्दी बहरा बा शिवानी ना घिचा में हमरा खुशी बा दुख नहीं के बाकी डांसो पर ध्यान दो तू घिचाओ हमरा खुशी बा तनी कुछ जलन नहीं के बाकी गाना पर भी ध्यान दो कि जब बलमा बेदर्दी बहरावा अरे तो गुल गुल बिछावाना का होई जब मौर्या स्वीट से एंड चाट जयपुर चौक चौराहा किसी भी अवसर पर दूध दही शिवानी किसी भी अवसर पर दूध दही घी पनीर मिठाई केक के व्यवस्था हमारा विपिन जी भी बा मौर्या स्वीट्स जो गुल गुल बिछावाना अरे का होई भैया पंकज यादव गोविंदपुर के माध्यम से पुरस्कार देनी बार बार प्रणाम
कि जब बहरे उड़त गुल छहरावा। अरे तो तोर डॉक्टर मिल गई मवेशी डॉक्टर विपिन कुमार जी सखरा रघुनाथपुर के माध्यम से पुरस्कार दिले बड़े जख्मी भी एक के रखे का कि जब बहरे उड़त गुल छहरावा। अरे तब फूलल फूलाना का होई जब तो गर्दा का बर्तन हम जाने की खाली दल मुजफ्फरपुर जिला परिषद क्षेत्र संख्या 16 सरैया से हमरा शंकर चौधरी जी और गायत्री जायसवाल जी की तरफ से का हो घोषता हे प्रभु बचा लो। एक मिनट गुड्डू भैया अकेले बने गुड्डू भैया तनी मनी हम यह चाहब कि तनी मनी मंच के खाली कर हल्का खाली हो जाई तो मंच ना भसे ना पहले पैसा अब इना के भाड़ा के नीचे चल जाएंगे सब मिल जुल के ना जब जोग बाटे ऐसे नीमन सखी योग बाटे अरे यार डरो मत गोलू राजा के प्रोग्राम में बाड़ू टीम में बाड़ू फोटो लोग खिंचवावे लागल जानो जे जीवन सफल हो जब जरत बिरह के आहाराबा जब जरत बिरह के आहाराबा तो ऊपर से लावाना का होई जब बलमा में तरदी बहरावा तब गुल गुल बिछाना शंकर चौधरी पुरस्कार हमारा के दिले बनी गायत्री जायसवाल जी शंकर चौधरी जी युवा समाज सेवी प्रखंड सरैया जिला मुजफ्फरपुर जिला परिषद क्षेत्र संख्या 16 से एगो गीत आई रहे भिखारी भैया शिवानी ऋतिक सावन आया बादल छाए बुलबुल चहके फूल ये भिखारी भैया आने वाले सब आए हैं आने वाले सब आए हैं। राखी 30 तारीख के बाद हाँ जी एगो हम सैड सॉन्ग होने वाली